दम लगा के हैजा। अतना भी भारी नहीं है समझे, एकदम ये मत मारे करते हैं। एला उठाए के बाद ना बॉडी ला ऐसे करे के मन लगथे। घर में संगवारी हो कि ब्लॉग करत नहीं बनिस हे, ऐसी लाल एकदम जलत इस हाथ, देखो लाल भी हो गए हे, बहुत ज्यादा लाल हो गए, देखना। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम ही और छोटे भाई बहनी मन ला बहुत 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 सारा प्यार, है ना। तो अभी मैं नहा धो के हूँ, हो चुकी हूँ रेडी, फुल एंड फाइनल तैयार, खाना पीना भी बन गए है आज तो। और मम्मी, हाँ, हमार मम्मी है एक तरफ करत है, ये देखो दुकान के कुछ सामान मन ला मम्मी हा अभी बनात बनात हे नवरात्रि के सामान मन ला। तो मतलब नवरात्रि के सामान ला ना संगवारी हो, हमन घर में एकर कारण बनाथन जो श्रृंगार के सामान रथे, काबर कि ना बहुत सारा जो बाहर से लाबे ना, ओमन टूटे उटे रथे चूड़ी, तो टूटे हुए चूड़ी मन ला नहीं चढ़ाना चाहिए, है ना, माता रानी में। तो ओकर वही समझ के ही मम्मी ना जो चूड़ी है, मतलब हमन लाथन, वही चूड़ी से ही मम्मी पूरा श्रृंगार के सामान अपन हाथ से ही तैयार करथे। तो वही ला मम्मी ह एदे बनात हे, है ना मम्मी? हाँ। टूटे रथे करके नहीं बनाना मम्मी? चूड़ी ना सही नहीं रहे ना, तो माता रानी चढ़ाना रथे। मैं सोचा हूँ कि घर में तो चूड़ी है और श्रृंगार के सब सामान मैं ला लेता हूँ। हाँ। और बना देता हूँ बढ़िया, थोड़ा भले रही है, लेकिन अच्छा अच्छा रही सामान। हाँ, और यूज भी कर सकते हैं। यूज कर सकते हैं। और वाला टूट जाए तो यूज भी नहीं कर सकते, चढ़ा नहीं सकते। तो हाँ। ऐसे बनावत हन संगवारी हो। हाँ। तो चलो संगवारी हो, मम्मी के भी हेल्प कर देत हूँ महू हा, ठीक है। तो हाँ। मावो। हाँ? का हरे, का करत हस ते, हाँ? हाँ, ये जो दुकान के तैयारी करत हों गा। तो देखो संगवारी हो, मम्मी हा दुकान के लिए श्रृंगार बनावत हे, है ना मम्मी? हाँ। तो मम्मी, आज और का हरे बता तो? सतमी। सतमी के अलावा अउ कुछ हेबे वो? नवरात्रि के सतमी। का हरे बेटा? सप्तमी के अलावा अउ कुछ हेबे बता। का हरे? का हो सकथे भाई? चल, तोला नहीं पता है, चल ते बता। सप्तमी हरे। सप्तमी हरे? तोला बाबा, तोला पता है का हरे? सप्तमी है, गांधी जयंती है। तो देखो, पापा ला पता है गांधी जयंती है करके, ए मन ला नहीं पता है बे। हाँ। गांधी जयंती के शुभकामना देते हैं संगवारी मन ला। गांधी जयंती के बहुत बहुत शुभकामना संगवारी मन ला। फिर हाँ, पापा ला भी नींद लगत बहुत ज्यादा, ते कारण थोड़ा से धीरे बोलत हे। आज हरे 2 अक्टूबर, मतलब कि गांधी जी के जन्मदिन हरे। त सबो संगवारी मन ला हैप्पी गांधी जयंती। और मम्मी मन ला नहीं पता रहिस, चल अब पता लग गया था, संगवारी मन ला बोल दे। हैप्पी गांधी जयंती। तो हैप्पी बर्थडे गांधी जी ला। कैसे? हाँ। जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं। तो मम्मी मन ह अभी तो काम करत हे, चलो फिर महू ह दुकान में जाहूँ, अब थोड़ा सा असने बात कर लेथों आप मन से करके आ रहे हूँ। हाँ, तो 1 तो बजे खाना नहीं खा सकता जा। खाना खाबो थोड़ा देर के बाद, पापा ला भी खाना जरूरी है। संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज देखात हों, ये देखो, ये हरे अजूबा। मैं हरों रीना देवांगन, सीजी ब्लॉगर। अजूबा काबर की, काबर अजूबा एला ये सेती बोलत हूँ, काबर कि अभी जस्ट खाना खाइस हे मुरकू तल के, फिर मुरकू खावत हे। चल ठीक। तो ये हा अजूबा होइस हे। मैं अजूबा हूँ। खाना काबर के ते खावस नहीं, यही सब चीज ला खाथस, ते कन अजूबा हरस ते। मैं अजूबा हूँ। यस। तो ते नहीं खास मतलब? हाँ? ते नहीं खावस। नहीं तो तोर सन अजूबा बने लगथे ना यार। ते नहीं खास तो तोला मैं नहीं दूँ, मैं काबर फालतू में कोई जबरदस्ती नहीं खावा। जुर्म, इतना बड़ा जुर्म मोरे साथ काबर? काबर कि ते बोले हस कि मैं अजूबा हूँ। हाँ, तो तोर साथ अजूबा नहीं बनहूँ जी, मोर जोड़ीदार हरस त। अरे, लजवंती बाई। ले तो शर्मा तो फूलमती वाले। ले शर्मा ना। मस्त शर्माथस। सुन ना। हाँ। ए, मुरकू तलत हे, ते एक आध ठो चिप्स भी तल देबे ना। हाँ, हाँ, नहीं तलो। तल दे यार, प्लीज यार, बहुत ज्यादा खाए, तल दे ना। ए, सुन ना, ते भात खाबे नहीं, भात खा नहीं, तो चुपचाप अपने में खा करी। तो तोर साथ फ्री नहीं था ना? हाँ, मोर साथ फ्री है तो पापड़ ओला शाम के खा ले। तोर लिए ना, तोला गुपचुप खावा पड़ी लेबे देखबे। महू बदला लूँ रे, महू बदला लूँ देखबे। सुन ना, एला मत खा, मुरकू मत खा, मैं चिप्स तल दे। मंजूर है? मंजूर है? मंजूर है? नो। कब नहीं है? नहीं है मतलब, अपन खाही, अब हम देखत रही, बता तो। तो संगवारी, हम तो बोला था, हम चिप्स तल दे, दोनों में से एक ही चीज ला खा बोलत हन। हम दोनों खाबो बोलत हन त। का बात, राम मेरी, ए, का बोलत हे? राम मिली। मिलथे, मोह मिलथे, नहीं तो माया मिलथे बोलथे। हम दोनों छीनना चाहत हन, देना चाहत हन। हम दोनों देना चाहत हन। बड़ा। करवा दे। चल जी, पापा भी दे। तो पापा ला दे के आथन संगवारी हो एला। ये स्माइल तो कर। ये संगवारी हो, आप मन ला अजूबा बोले रहे हो ना, तो देख ले एक अउ अजूबा। अजूबा एकरे करम बोलथों एला। चाय सन मुरकू कोन खाथे भाई? हैं? हम खाथे। हे भगवान। एक गैस के आवाज आत होही ना। ओ। तो देखो, चाय के साथ मुरकू खाथे संगवारी हो, कुछ असने हे दे। एला असने पसंद हे खाना। कैसे? जे कोई नहीं खाए, ओला मैं खाथों। रीना देवांगन। संगवारी हो, इसने चाय मिक्सचर अउ इसने वाला चाय में ही। हाँ, हाँ। इसने ना घर ये देखो, देखो, असने खावत हो। चाय सन। घर में कोनो नहीं खाए। कोई खावे भी नहीं, कोई खाना भी नहीं चाहे तोर जैसे हो। मैं भी खा। बड़ा कन दिखत पर चेंज करबो। मोर में चेंज करबो। मोर में नजर मत लगा। दे ना, चेंज कर। अपन ला खा डरे सब, मोर में नजर मारथस। दे ना जी। नहीं दो मैं, हाँ, एक ठो नहीं दो, एक ठो दाना भी नहीं दो, एक ठो टुकड़ा भी नहीं दो। हमन दू झन हन। दो झन रहा, तीन झन रहा। हाँ। कोशिश करथे, अपन ला पहले खा डरथे, अब मोर ला एकर बाद मांगथे। ए, नहीं। नहीं, मैं नहीं दो, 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 मैं नहीं दो। हाँ। मोर से बिना मांगे तो पेट भरे नहीं बेटा। Thank you, thank you. तो संगवारी हो, अभी मैं जाने वाला हूँ भंडारा में, और एक फेवरेट चीज है बटत हे। कैसे? खिचड़ी। ये आज खिचड़ी ले याद करते रहे, और खिचड़ी से मिला। कैसे? का बात है यार, ते जो भी चीज याद कर सकते ना, एकदम परफेक्ट हो जाथे। वो कल जोर से मिला जात मोला। होशियार चल। चलो संगवारी, अगर डिमांड ला पूरा करथन, लाथों। हाँ, हाँ, जात हूँ, जात हूँ, जात हूँ। ऐसे तीरथ जना मारा। का तीरे हो? तीरे है, देखे है? अरे, फाइनली खिचड़ी ला डरे हो। कैसे मैडम जी? खुश? खुश? इतना ज्यादा गर्म है संगवारी हो कि ब्लॉग करत नहीं बनिस हे, ऐसी लाल एकदम जलत इस हाथ है, देखो लाल भी हो गए हैं, बहुत ज्यादा लाल हो गए, देखना। फाइनली अब चलत हे भंडारा पार्टी। देखो पापा भी भंडारा पार्टी करत हे, कैसे पापा? भंडारा खा, पापा भी एकदम ज्यादा शौकीन है भंडारा के प्रसाद खाए बर। और ये देखो मुंह डहान लटके हे, देखो। इतना स्वादिष्ट लगेला मुंह डहान लटके। यहाँ दे, का करत हस? आज पूरा अलमारी खाली करत हूँ। काबर? नया मेहमान के लिए जरूरी है। जगह बनात हस? हाँ। बढ़िया यार। ए, सुन ना जी। हाँ। ए, मतलब पूरा सामान मन ला ना, हाँ। पूरा डालना है। कहाँ डालना है सामान मन ला? वो पूरा लास्ट वाले दीवान में ना, वो डाल देबो। यहाँ? तो जगह नहीं है तो फिर अब देख, फिर कहाँ से कपड़ा रखबो? एमा दिखा था मैं तो रे। तो फिर कहाँ रखबो बता ना कपड़ा ला? चल ना तो डाल देथन। वो दीवान ला उठाए लगही, मैं नहीं उठा सकूँ अकेला। चल ना तो मैं उठा दूँ हूँ। अच्छा। तो ये करत हे संगवारी हो, जगह खाली। जगह खाली करत हो, हमार आने वाले बेबी के लिए करना जरूरी भैया। काबर कि टाइम आ चुके हे। आ चुके नहीं, आने वाला है। हाँ, मतलब आने वाला है। बहुत तबारी मारथे। नहीं, मतलब आने वाला है, ए, मतलब। तो बेबी मारथे मोला। हाँ। हाँ। एकदम बेबी सभी से डराथे, देखे हो। तो फिर ना ओकर लिए आने वाला है ना, तो ओकर लिए हमन करत हन तैयारी शुरू अभी से। जगह बनावत हन ओकर लिए, हाँ। मतलब कि ओकर ड्रेस के लिए। हाँ, काबर कि संगवारी हो, हमरे मन के जगह, हमरे मन के कपड़ा मन इतना सारा है ना कि हमन सोचे पड़ गए कि कते जगह खाली करन काबर कि वो समय बहुत क्रिटिकल होथे संगवारी हो, बहुत ही, मतलब कि बहुत काम बढ़ जाथे। तो अभी से कुछ कुछ थोड़ा थोड़ा अगर कर देबो ना हमार तैयारी, तो वो दिन तक ले हमला सहूलियत हो जाही। अउ ना मैं खाली करके रखे रहों ना संगवारी हो, तेमा ए दे, इसने नवा टी शर्ट ला जाके भर दे रहिसे, खाली रे जगह, इसे करके। ये वो चलाक हे। तो जगह लगी। तो खोले लगही ओला दीवान ला पूरा। हाँ, पूरा दीवान खोले लगही, गद्दा वद्दा पूरा हटाए पड़ी। चल हटा। अरे भगवान के प्रसाद ना माता जी कितना टेस्टी है, हाँ, समझ रहा हूँ, का झपावत हंसते हैं। टेस्टी रहा है बे। ये प्रसाद टेस्टी। टेस्टी है। कसम से बतात हों, इतना ज्यादा अच्छा रही। अमोल खास कर ना भंडारा के प्रसाद इतना पसंद है ना। पूरा अपन सूट वूट मन है ना, तो ये अभी तो सूट मन ला पहन नहीं सकों मैं। हाँ, कारण ये सोचे हाँ ना कि अलमारी में डलवा दूँ करके, हे मैं दीवान में तो उठात हे। दम लगा के हईजा। अतना भी भारी नहीं है समझे, दम ये मत मारे करते। हाँ। एला उठाए के बाद ना, बॉडी ला ऐसे करे के मन लगथे। हाँ, बाहुबली। अच्छा। एकर हाल बेहाल है, बहुत ज्यादा गंदा है। अरे बाप रे संगवारी हो, देखो तेकर अंदर कैसे दिखत ददा। हाँ, पोछा कपड़ा लायक ही रे करके एकदम ज्यादा गंदा है वो दीवान जगह। हाँ, तोरा पोंछ देथन थोड़ा से ही नहीं करके कपड़ा मन पूरा गंदा हो जी। चुन्नी मने बांध हो जी कपड़ा मन ला। देखो कैसे उखरू बैठ के वो पोंछत हे। चल कबड्डी जान दे, ऐ कबड्डी कहाँ? उखरू बैठ के नहीं पोंछ सकते हो ना, सो के पोंछो। ले सूत तो जी। सुने हमर बेबी आज ही का अतका में। एमा मैं आँव के माता, लेकिन ते जरूर आ जाते। अतना भी छोटे नहीं हूँ मैं, हाँ, बेइज्जती मत कर, बतात हूँ। अपन जो पुराना सूट है ना, तेला देखो ऐसे मोटरा बना दे है और एमा हमन है एमा डाल देबो, तो बढ़िया से एकदम सेफ्टी से रहे रही है, है ना? हाँ, ताकि ये जब बेबी आही ओकर बाद से पहन सकूं। अब पहने की जरूरत नहीं है, ओकर तकिया बनावे यार, ओल्ड हो गए, पूरा ओल्ड मॉडल हो गए। तो नवा नवा लेबे तो बता, मैं बना दूँ, लेबे? अब तो सूट पहने के दिन नहीं है। जींस पहने के दिन। जींस पहने के दिन है। तो इसे रखा गए बढ़िया। और कुछ रखना है? पति देव मोला छोड़ के गाँव जावत हे, दीवान में जावे गाँव जी। एक कवर हर एक अंदर बंद हूँ मैं। चुप जी, कुछ भी मत बोले कर। चल भाई लगा दे। फाइनली कम से कम एक ठन अलमारी खाली होइस। कैसे देख गिर जाबे। मोला सही करे लागही। कर देथों भैया, कर देथों। करे बर लागही नहीं, कैसे? ऐसे अच्छा पति मिले हे मोला, पता है। हाँ, बोलबे नहीं का? ए जी, देख ना जी, हमर ए पौधा ना, ए ना बड़े हो गे जी, ए ला रहे ते देख नहीं दे, पत्ती मन ह नहीं रही सब, ए आवत जावत हे ना। बहुत पैसा माल पानी कमात हस ना, एकर नाम है मनी प्लांट। फुल पैसा कमात हस बेटा, त एकर नाम बड़े होवत हे। तो मनी आए नहीं है भैया। फुल, चल मैं जात हूँ, हाँ, गरबा देखे बर जाहूँ यार मैं, हाँ। मैं जाऊँ। हाँ। मैं जाऊँ। चलो संगवारी हो, आप मन ला थोड़ा से, आप मन ला गरबा देखाहूँ अगर होवत होही त। कैसे करथे? पैसा कट, ओवर एक्टिंग ज्यादा करथे। पैसा कट। अगले साल देख लिया। तब बोलबे ना, "ये लइका छोटे रे, मत जा रे," ऐसे तो बोलबे। समझदार हो तो बोलथस काबर रे? ऐसे बात है। चलो संगवारी हो, मैं भी जात हूँ अब गरबा देखे बर, थोड़ा से महूँ देख लेता हूँ, एंजॉय करके आ जाता हूँ। अगर होवत होही तो आप मन ला भी देखाहूँ मैं, हाँ। आज चड्डा पहन के जाबे? आज चड्डा पहन के जाहूँ। संगवारी हो, काली चुगल खोरनी मिली साथ लइका ला। संगवारी हो, फाइनली मैं आ गया हूँ गरबा और डांडिया देख के, लेकिन नहीं होइस संगवारी हो, अच्छा से नहीं होइस, मतलब एक मैं शूटिंग वूटिंग नहीं करे हूँ। संगवारी हो, आज की वीडियो ह बस अतने धुरिया तक रहिस हे। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जाओ। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।